राम राम जी सारयां ने, एक और नए ब्लॉग में आप सबका स्वागत करती हूँ जी। और शुरुआत हो गई है जी ब्लॉग की सुबह 7 बजे से, और चाय बना के पी ली है। और बच्चे हैं, ये बच्चे भी एक तो उठ के आ रहा है और एक नीचे सोण लाग रहा है। और प्रिंस के पापा भी आड़े बैठे खाट पे। हो गई है और पी के न मस्त हो रहे हैं और इब लाग रहे हैं बस सब्जी की तैयारी करने। तो सब्जी की तैयारी भी रात ने सोचणी पड़े है के कुछ सब्जी बणेगी, के कुछ ना बणेगी, तो सुबेरे सारा फिर फटाफट हो जावे है काम। तो रात ने सोच के सोई थी, मखा चलो तो सुबेरे तो मखा कचरी आ रही है, माँ ले आई थी मेरी, और कढ़ी बनाऊंगी, ज्यूकर लासी ले रही थी, दूध ले रही थी, मखा कढ़ी बनावांगे सुबह सुबह। और कढ़ी के साथ फिर बच्चे नू बोले कि मम्मी चौल बना लिए। और सबसे पहले तो मैं कढ़ी ने छौंक दूँ हूँ, क्योंकि थोड़े फिर चौल भी बनाने हैं। तो ये कचरी है, प्याज है, तो दोनों काट के मैंने छील के तैयार कर लिए हैं। तो थोड़ा टाइम सा लग गया था इनमें छीलण में। और इब हनी दोनों सौदा काट के न रख लिया है, बस गरम तेल हो जाएगा तो छौंक दूँगी। पहले प्याज छौंक दूँगी, फिर मसाला गेर के फिर ये कचरी गेर दूँगी। और ये देखो जी, मेरी माँ हनी कल आई थी, 14-15 साल के बाद आई थी। एक बार जब आई थी, जब मेरा ब्याह ने 8-9 महीने हुए थे, और उसके बाद फिर ईब आई है, 15, मतलब के 14 साल पाछे आई है। तो यो सामान ले आई थी, ज्यूकर 2 लीटर की दूध की भर रही थी एक बोतल, और एक 2 लीटर वाली लासी की भर रही थी, कचरी ले रही थी। बाकी नू बोली बेबे, बोझ इतना हो गया था, कुछ और ल्याण पाई नहीं, क्योंकि सामान बहुत ज़्यादा हो गया था। क्योंकि एक तो मेरा सामान था, एक मेरी छोटी बाहण का सामान था, तो ज़्यादा सामान हो गया था। और फिर इतनी दूर का सफ़र हो गया था, तो सफ़र में नुए हो जावे है, फिर नु है सामान ज़्यादा हो जाए है नी, तो फिर सफ़र तय करे, फिर ये सामान ने उठाए ठाए फिरे, तो फिर नु है थोड़ा बहुत जिसा भी बण्या नी सामान लेके ना आई थी। और देखो इतनी खुशी हो रही थी मन्ने आज। आज तो के नु है, कल संडे ना आई थी, संडे ने ज्यूकर थोड़ी देर बैठी थी 1 घंटा का, और रोटी पानी खाए के ने फिर नु बोले भाई, जाणा हमने उल्टा, और भैंस दूध कोनी देवे अर ना लिकड़े किसे पे। तो फिर रोटी पानी खाए पी के न दोनों बाहणां का आड़े बतलाए के न फिर चले गए दोनों माँ बेटा, ज्यूकर मेरी माँ भी थी और मेरा भाई भी था, तो दोनों जने जा लिए थे। तो ये क्लिप कुछ अगले दिन की है, उसकी सोमवार के दिन की। और आए थे संडे आला दिन, संडे ने नू आए थे भाई, संडे ने छुट्टी हो है, बच्चों की भी छुट्टी हो है और ये भी छुट्टी कर ले हैं, प्रिंस के पापा चाचा और ये, मतलब के छुट्टी कर ले हैं, तो छुट्टी सबै की हो जा है संडे आले दिन। तो ज्यां तै आ गए थे भाई सारे घरां पावांगे और दाऊ सारयां तै बोल बतला के ना जावांगे। तो कढ़ी का खातर मैंने प्याज और कचरी है वे छौंक दिए हैं, और उरली साइड में रख रख्या है दूध गरम करण खातर, क्योंकि बोतल में आ रहा था यो, मखा गरम कर लियो इसने। कल तो करया कोनी संडे ने, आज सुबह सुबह वो सारा वो करण लाग रही हूँ। तो एक पतीले में तो मैंने लासी बना, वो कर ली, रिता ली है, और इसमें पतीले में दूध रख रख्या गरम करण खातर, मखा कदे फट जे। वैसे फ्रिज में तो धर रख्या था, फिर भी माड़ा सा नुए मन्ने रहेगा, कदे मखा फट जायो दूध, तो इस वजह तै मन्ने गरम करना पड़ रहा है। और बेबे कढ़ी बना के ने तैयार कर ली है, साथ साथ में इसने घुमाण लाग रही हूँ, कदे फट ना जाए भी। और साथ साथ में फिर मैं चून भी भेण लाग रही हूँ, क्योंकि एक तो मेरा देवर नहीं खावा चौल सुबह सुबेरे, और ना फिर यो प्रिंस के पापा खावा सुबेरे। और ज्यां तै मन्ने रोटी बनानी पड़ गई थी, फिर नू भाई गां की भी रोटी काढ़नी पड़े, तो गां खातर भी रोटी चाहिएगी। तो इब रोटी बना ली हूँ जी, और चौलां खातर मन्ने रख दिया है पानी, गरम दूध भी हो गया, कढ़ी भी बन गई, और इब रोटी भी बना दूँगी, साथ में फिर चौल भी बन जाएंगे। रोटी नू हाँ थोड़ी बनाऊँगी, फिर मैंने नुए करया था, मखा कदे चौल थोड़े ना रह जाए, और फिर बाकी फिर दोपहर ने फिर मखा बना नी गी रोटी, धूप आवे हाड़े। इब ये रोटी बना दूंगी और साथ में बन जाएंगे चौल। और इब हनी रोटियां का तो लग रही थी यार, साथ में फिर टेंशन नू भी हो रही थी। एक मखा इतना सारा काम हो रहा आज तो, तो टेंशन नू हो रही थी। एक तो ज्यूकर पीसना करना पड़ेगा और साथ में फिर कपड़े भी धोने पड़ेंगे। और फिर कुछ नू हो गया भाई, मैं बच्चा की दादी ने नुहा के आऊँगी और भैंस का भी करना, और मतलब के टेंशन इतनी सारी हो रही थी। फिर नू है भाई, सारा दिन तो लगेगा, फिर सारा काम बन गया था। जितना काम था नी, वो फटाफट करना पड़ गया था। एक बार तो टेंशन हो गई थी, और फिर तो नू है भाई, बनता गया, टेंशन ख़त्म होती गई। तो रोटी बना के तैयार कर दी है, और इब बनाऊँगी मैं चावल और रोटी। जुकर प्रिंस के पापा खा के चले गए और प्रिंस के चाचा भी खा के चले गए हैं, गां की भी बन गई है। और इब चौल बनाऊँगी, पानी सही गर्म हो रहा था उबल के न जमा नू, और इब बन जाएंगे चौल। फिर चौल चाल खा के न और फिर लगेंगे जी कपड़ियां के, क्योंकि कपड़े भी बहुत सारे हो रहे हैं। और चावल भी बनते रहेंगे जी, साथ साथ में बातें भी होती रहेंगी, क्योंकि बातों के साथ साथ फिर काम भी बन जाने, वो बहुत बढ़िया हो जा है। तो रोटी बना के देखो, ये मैंने गां खातर तैयार करके धर दी थी और एक रोटी मैं खाऊंगी पहले, रोटी के बिना मेरा पेट नहीं भरेगा। और नू है भाई, कढ़ी चावल तो बाद में खा लेंगे, फिर नू है कढ़ी बन रही थी, पहले आनी एक रोटी खा लूँगी, फिर उसके बाद फिर लागना जी काम का। और फिर नू हो गया था, मखा इतना चावल बनाएंगे, इतना कढ़ी खा लूँ और रोटी खा लूँ। तो मन्ने भी मड़ा नू हो जा भाई, गरम गरम सी रोटी से, और रोटी खाए पाछे फिर नू है थोड़ा शांति ही पड़ जा है। फिर नू है वार हो रही थी, सोमवार ने बच्चां की छुट्टी थी, देर तक रोटी बनाई थी, ज्यां तै 9, 9:15 का टाइम हो रहा था ज्यां तै। तो जी रोटी खा लो, और रोटियां का टाइम हो रहा है, और बीच में हांडण फिरण लागे थे प्रिंस के पापा। तो देखो जी, ये चावल काढ़ के न इसमें रख दिए हैं, खिले खिले से हो जाएंगे, मखा परात में घाल के न रख दिए सारे के सारे। और जिसने खाने थे वे अपने लेके न चले गए हैं, मतलब के बच्चे सैं नी, वे अपने अपने लेके न जा चुके नीचे। तो ये गेहूँ है, ये दोनों की दोनों ठा के न बाहर सुखाऊंगी, धूप आओगी बाहर उड़े। और ये देखो, पहले तो बेरा ए कोन था, मखा मोहित भी लेके गया के रोटी, के ना लेके गया है। फिर बाद में यो आया, मखा रे भाई तू भी रह रहा था के। एक बार बीच में नी नू कपड़े धोण का लागी थी मैं करने, फिर मखा यो बाद में देखांगे कौन सा खा गया, कौन सा ना खा गया। फिर यो है नी बाद में आया था, नू बोल्या मम्मी रोटी, मखा रे भाई तने खाई के ना खाई थी। नू बोल्या मम्मी खाई होंदी तो फिर मैं दोबारा थोड़ा ही लेना आऊँ था। फिर मखा ले भाई खा ले भी फटाफट, खा के ना रोए कान, मखा बर्तन भी साफ हो जाएंगे साथ साथ में। और मोहित ने अपनी थाली तैयार कर ली है, फिर इसने लेके जाओगा इब। और मोहित तो ले गया रोटी नीचे, रोटी खा के न फिर ले आऊंगे बर्तन। फिर मन्ने सोचा मखा चलो एक बार इन कपड़ियां ने भिगा के न मशीन में गेर दूँ एक बार। और सर्फ खत्म हो रहा था, और फिर मन्ने सोचा मखा या साबुन है, साबुन तो वो कर लूँ इनने एक बार, सारा का साबुन लगा लगा के न मशीन में गेर दूँगी और सही बढ़िया से धुजेंगे। साबुन मन्ने नू लगाई मखा, क्योंकि कई दिन हो गए इन साबुना ने धरिया ने, मखा इनकी डेट जावा है और फिर मखा खराबे नी जावेंगी। तो साबुन है नी मैं यूज कम करूँ हूँ, करदी ए कोनी असल में, तो सर्फ गेर दूँ हूँ और धु जा हैं कपड़े जुकर मशीन में। तो आज मन्ने सोचा मखा चलो आज इनमें है नी साबुन लगा लगा के न और फिर मशीन में गेर दूँ और फिर धुजेंगे ये भी, और साबुन भी ना खराब हो जावेगी। तो ज्यां तै लाग रही मैं इनने। और हम लुगाइयां की, मतलब के हम औरतों की एक के समस्या होया करे है, अक अपनी घर की चीज ने मतलब के वेस्ट नहीं जान देना चाहिए, मतलब खराब नहीं जानी चाहिए कोई भी चीज। कै न कै चीज में यूज जरूर करा अपना सामान ने, मतलब पीसा एक भी बर्बाद नहीं करना चाहिए। तो या टेंशन सारी लुगाइयां में रहे है, मेरे में कोनी रहंदी। मतलब के नू हो जे है, टूथपेस्ट भी, वो मतलब के कोलगेट है नी, वा खराब नहीं होनी चाहिए, उसने भी घिसा घिसा के सारी की सारी वा काढ़ ले हैं उसमें तो कोलगेट है। तो या सारी लुगाइयां में या वो पाओगी इसमें। और फिर मन्ने भी नुए करया था, मखा ये है नी, इनके डेट लिकड़े पीछे, फिर मखा खराब शराब सी ए जां, कपड़े धोए या ना धोए, या फिर कोई कपड़ा खराब हो जा, तो मन्ने नुए करया, मखा ये तीन चार साबुन धरी है, एक दिन लेके आया था इकट्ठी, तो साबुन वो तो मैं लगांदी नी क्या मैं। और फिर मन्ने नुए सोचा, मखा चलो आज मौका सही आ रहा है, कपड़े भी धोने हैं, सर्फ खत्म हो रहा है, और मखा इब साबुन लगा लगा के मशीन में गेरे जाऊंगी नी, तो फिर साबुन भी लाग जाएगी और कपड़े भी धु जाएंगे। तो कपड़े धो के और फिर करूँगी पीसणा। एक पीसणा करने की भी समस्या रह जा है, एक तो या धूप नी लिकड़ती, ऊपर तो फिर ये बादल रह जा हैं कि मैं फिर गेहूं में नमी आ रही है, और इस वजह ते 2-3 दिन पहले गेरना पड़े है गेहूं बाहर घाम में, मतलब कि धूप में गेरनी पड़े है। और फिर वह सूख जे, फिर उनका पीसणा करो, फिर उसने पीस के ल्याओ, फिर पीसे पाछे फिर वा नीचे बाल्टी धरी रह आटे की, मतलब चून की, उन्हें फिर ऊपर उठा के ल्याओ, तब जाके न रोटी बने है। तो और कहा करें भाई, लुगाइयां की एक खास आदत हो है, अक कोई भी सामान हो उसने वेस्ट नहीं जाना चाहिए। तो वेस्ट तो बिल्कुल भी, मतलब के नु कहा करें नी, घर आला सारा दिन मेहनत करे है और उस मेहनत ने फिर बर्बाद नहीं करना चाहिए। देखो, कुछ की तो कोई बात नहीं करती, फिर नु है म्हारे बरगी कोई से बाणे, वह नी 1 रुपया भी खराब नहीं करके राजी, मतलब 1 रुपया भी नु बर्बाद नहीं जान देगी। हर सामान ने देख देख के यूज करे हैं जमा नु सही टाइम पे सही मौके पर काम आ जे है, इस तरिया काम हो जा है। तो इब हनी सारे कपड़ियां के मन्ने साबण लगा दी है और इब मन्ने मशीन भी तैयार कर ली है। और इसमें हनी सारे कपड़े दिए डाल। और मोहित ने कह रही थी भाई, मखा नीचे थारे स्कूल की ड्रेस रखी है, ऊपर आवे बर्तन रखण खातर, तो सारे उसने कपड़ियां ने उठा ल्याइए और ल्या के मन्ने दे दिए। मखा बर्तन है ये भी ले आइए, इन्हें मखा मशीन चला के सारे बर्तनां ने मैं धो के ने और धर दूंगी। और इब हनी मोहित आजुकर हट के दोबारा रोटी लेण आया था, नु बोल्या, "मम्मी, मन्ने बढ़िया लागे चौल और ले लियो।" मखा, "ले ले भाई, बना खाण खातर बना रखे, मखा खाओ, मस्त रहो, मखा छुट्टी है।" तो कपड़े हनी सारे भिगो गए, एक बार तो मशीन में गेर दिए है और एक भर दी है बाल्टी, वो दोबारा करूँगी। और मशीन चला दी है बेबे, कपड़े धुजेंगे। और इब आगी है बर्तना की बारी, तो ढेर सारे बर्तन हो जे हैं, तो बर्तन भी ढेर सारे न्यू होवे हैं। एक तो सुबह चाय बनावे हैं उनके हो जे हैं, फिर रोटी पानी बनावे हैं उनके हो जे हैं, एक आधा एक्स्ट्रा हो जावे है, वह भी साफ करने पड़े हैं। फिर न्यू है थोड़ा बहुत तो हो ही जावे, काम बढ़े जावे न्यू है। और देखो जी, इसने कहा करे है का असली मेहनत हो रही है। देखो, धूप भी आ रही है और मैं गेहूं धो के सुखा रखी हूँ, भी बाहर गेरी है भीतर तै ठा के ने। और ये जो तासले में गेहूं है नी, इनका तो बस पूछो ही ना, का करे नी, खाण खातर तो बहुत कुछ करना पड़े है। और इब ये साफ करके न फिर ल्याऊंगी पीस के न। इब टेम 11 बजे का टाइम हो रहा है और यो टाइम आ गया इब शाम के 4 बजे का। तो सारे वे काम तो निमटा के न इब यो काम निमटाना पड़े है, क्योंकि काटड़ी का टाइम हो रहा नहाण धोण का इसका भी। तो न्यार फूस खुआ पिया के न इसने इब 4 बजे नुहाऊँ हूँ और इब पानी भी पीवेगी, पानी पिया के न फिर बांध दूंगी भीतर। और इब एक बार चून लगा दूंगी, फिर या खा पी के न आराम तै बैठी रहेगी शाम के 6 बजे तक। 6 बजे के बाद फिर न्यू है मेरा घर का काम चालू हो जाएगा। फिर उसके बाद न्यू है भाई, एक आधी बार प्रिंस गेरया करे है न्यार इसका आगे, एक आधी बार फिर न्यू है इसका दादा गेर दे है। जुण सा टाइम लाग जाए नी, वो ही गेर दे है इसने शाम ने। तो फिर न्यू है सुबेरे मैं गेर दूँ, दोपहर ने गेर दूँ हूँ और इसका नुहाण धुआण का सारा काम मैं कर दूँ हूँ इसने। और फिर न्यू है भाई, सारे मिलके काम करें नी तो सारे काम करने लाग जे हैं, फिर फटाफट काम भी बन जावे हैं। तो देखो, इसने मस्ती सूझ रही है काटड़ी ने नहाण खातर, मस्त होके नहावे फिर या भी। तो चलो जी, मिलते हैं जी अगले ब्लॉग में। तब तक के लिए बाय। खुश रहें, मस्त रहें। चैनल पर जो नया, चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लियो, एक लाइक कर दियो, वीडियो शेयर कर दियो।